संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। ठोठकथंव मैं छत्तीसगढ़ बोले बर, पता नहीं काबर। तो संगवारी हो, ये ब्लॉग शुरू होथे शाम के, मतलब शाम हो गए हे। और शाम के शुरू करे के रीज़न ये हे कि संगवारी हो कि मतलब धान लुवई चलत ना, मतलब लुवई बंधई, मतलब खेती खार के ही काम चलत हे, तो दिन रात वही व्यस्त रहिथन। शकल देखना दिन भर मतलब धूप में रहबे है ना, तो थोड़ा आने हो गए होही। तो ऐसे कुछ हवय संगवारी हो आज के ब्लॉग ह। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगथे आप मन कमेंट करथव है ना, कमेंट करथव ना तो ऐसे लगथे कि आप मन मतलब हमरे बीच में हो, हमर पासी में हो, ऐसे कुछ लगथे। तो कमेंट इसने करते रहो और ज़्यादा करे करो कमेंट, जितना ज़्यादा कमेंट करहू उतना अच्छा लगही हमला। और बस थोड़ा लाइक के कमी हो जाथे, लाइक तो ऐसे करथव लेकिन मतलब होथे का, मतलब अब ज़्यादातर व्यू मोर में 200-300 कुछ आ जाथे व्यू है ना, तो ओमे का होथे मतलब बस 10-15 ही व्यू आथे। तो मोर सिर्फ इतना कहना है कि 200-300 आदमी देखथे तो कम से कम 50% तो हो, मतलब लाइक करना चाहिए है ना। तो 50% के एबव निकालो तो मान के चल 100 लाइक, ठीक है। तो 100 लाइक भी नहीं मंगाओ तो कम से कम 50 लाइक कर दो संगवारी हो। ये वाली वीडियो में आप मन से रिक्वेस्ट है, 50 लाइक करहू ना तो फिर अभी वीडियो बना है, ऐसा नहीं बनाओगे। नहीं का वीडियो आही, नहीं, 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 वीडियो आही संगवारी हो, लेकिन ना आप मन कर दो का 50 लाइक कर दो, मतलब मोर खातिर, मोर खातिर, मोर ठीक खातिर है ना, 50 लाइक। तो ओकर तो पैसा लगे नहीं संगवारी हो लाइक करे के है ना, लाइक के बटन दबा दो, ऐसे होही, ऐसे अंगूठा से ही होला ना, दबाओ, नीचे में दे होही, नीचे में साइड में, ठीक है, है ना। तो नहीं जानत हे तेला बतात हूँ। और संगवारी हो जिन पहली बार आए हैं हमर ब्लॉग में, वो मन सब्सक्राइब कर दो संगवारी हो जल्दी से जल्दी। कौन कौन हमला बुला रहे हैं? ठीक है संगवारी हो, फिर बने रहो आज के ब्लॉग में। जब आँखी मूंदे हे, उठ जा। ये ले, का हो गए? उठा भाई। उठा, नहीं उठ सकत। जा, उठ नहीं सकत। तो संगवारी हो, फुग्गी गिर गे रहिस ना, तो मतलब जब तक उठावे नहीं तब तक जैसे पोजीशन में गिरे थे वैसने रहे रहिस। तेकर नाम से चिल्लात रहिस, उठा ना, उठा ना, ऐसे करके। अभी बैठ गे चुप वही मेरा, बस वो छुबे धर मान जाथे। आज खराब है, मैं नहीं जा रहा हूँ। का हो गया तोला यार? देख ना यार, रिचार्ज नहीं करवावे। मोबाइल में रिचार्ज करवाना है क्या? फुग्गू, फुग्गू। ठोंके बर नहीं का बउसला, बउसला म खिलल गा। डिगा डिगा ओ, डिगा डिगा डिगा। का खाथस फुग्गू? बिस्कुट। पार्ले बिस्कुट है? क्रीम बिस्कुट है। संगवारी हो, हमर फुग्गू खेलत हे मेरा। अपन संगवारी मन संग। ये बिना खूंटा के बेटा। अंदर जा। बस, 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 हो गया, हो गया, हो गया। ऐसे लगी सब ना। अंदर घुसा, अंदर घुसा। एक ही ठेके का? ला ही ना। एक नंबर सिस्टम। सीधा सेट करके रख दे रहा का? संगवारी हो, हमर गाड़ी बनने वाला है जस्ट, दो चार ठो पटनियो बचे हैं, ओकर बाद खूंटा उंटा गाड़बो एमा। संगवारी हो, नानकन लइका रोवत, रिचार्ज बर पैसा दे, वैसे ही है। कैसे का? अलग खावे? वैसे अलगे थारी में तो खाथस, हमर संग खाथस। इसमें धान, तिवरा, गेहूं सब डोहारा जाता है ऐसे ही। ठेकेदार के नाम का है? ठेकेदार के नाम? गेंद राम यादव। हाँ। यानी कि मैं। यानी कि मैं गेंद राम यादव, बाहुबली स्टाइल में बोलना, गेंद राम यादव। मैं गेंद राम यादव। ऐसे है। तो संगवारी हो, हमर गाड़ी बन गे और कोन कोन गाड़ी इस्तेमाल करथव आप मन बताओ, मतलब बैला गाड़ी कोन कोन इस्तेमाल करथव, ट्रैक्टर में कोन कोन लाथव, तेन ला बताओ संगवारी कमेंट करके। और हमन तो बैला गाड़ी में भी ला लेथन और ट्रैक्टर में भी ला लेथन। तो ऐसे कुछ है संगवारी हो आज के ब्लॉग। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक के है, काबर कि शाम हो गे ना, तो ज़्यादा दिखा नहीं पाबो, रात हो जाही। तेकर सेती आज के ब्लॉग ला यहीं तक के रखथन संगवारी हो। मया दुलार बनाए रहू, लाइक कर दो, सब्सक्राइब कर लो नया मन ह। ठीक है संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।